हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है आपके अपने यूट्यूब चैनल में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत मॉर्निंग के टाइम से की है। तो ये बस बच्चे उठ लिए हैं और उठने के बाद में ये तो थोड़ा सा हांडा फिरी का काम करण लाग गए हैं और मैं यहाँ पे बिस्तर इकट्ठे करण लाग गई हूँ, क्योंकि बरामदा में जद भीड़ भड़ाका रहा है, क्योंकि इसमें लाम्बी तीन खाट बिछाया करां हमारी तीनों जण्या की, तो इसमें फिर लिकड़न बड़न की जगह थोड़ी सी कम रह जा है, क्योंकि दूसरे कमरे में जाणा पड़े है। और यो रसोई का तो जन सामान परे नै रखे राख्या है, तो ये सारे कपड़े मैंने तह कर करने और इस पिलंग पर रख दिया करूँ और इसने घाल दूँगी मैं भीतर। तो यो थोड़ा सा पिलंग है भारी, एकली पे यो उठे नहीं गा, तो बालकां की हेल्प तै मैं इसने इब्बे भीतर करवा दूँगी तो ठीक सै, नहीं स्कूल में जाने के बाद मैं इसने उठाऊँगी तो मेरे पे एकली पे उठना हो जा है थोड़ा सा मुश्किल। और फिर इसके कपड़े कापड़े मन्ने एक ओड़ नै करके ना फिर यो भीतर घालना पड़ेगा, तो सब तै पहले इसने घालण का काम करूँगी। और बस बालकां ने ब्रश वगैरह कर लिया है, तो इब इनका भी बनाना शेक बना के नै इन्हें दूँगी। तो और आज बादाम तो हो गए हैं इनके ख़त्म, तो आज मंगवाऊंगी इनके, क्योंकि रात नै बेरा लाग्या कि बादाम ख़त्म हो रहे हैं। और एक दो दिन पहले यो बता देंदा ना, तो फिर न्यू एक दो दिन पहले मंगवा के न कह देंदी तो वे ले आंदे। और साथ ही साथ ही सेल चाल रही है, तो सेल में ऐसा है कि थोड़ी सी लेट हो जाए हैं, 7, 7:30 बजे तक ये ऑफिस में आवें हैं, फिर बाजार में जाण का इन्हें टाइम नहीं रहा है। तो आज बस इन्हें केले केले तै काम चलाना पड़ेगा। तो इसमें केले गेर दिए और ये मिश्री है, चीनी मना कर दी, मिश्री फोड़ के इसमें गेर दूँगी। तो ये बस कर रही थी मैं इनका यो, और यो बीच में आके न यो कर रहा था हल बात, तो इसने बता रही थी मैं कुछ ना कुछ काम, क्योंकि दोनों भाई आपस में मस्ती करण लाग जाए हैं नी ये सुबेरे सुबेरे, क्योंकि नहाण की खातिर ये ज़्यादा करया करे। वो कहा करे पहले मैं नहाऊंगा, मैं तैयार होऊंगा, और वो दूसरा कहेगा मैं। तो ये बस इसे बात पर जिद्दी लगा रहे थे। मखा पहले थम ये थोड़ा सा मतलब नाश्ता नुश्ता सा करने के बाद में, और इब टाइम ज़्यादा होया भी नहीं है, 6:45 एक का टाइम होया है, तो इतना तकाजा भी नहीं है। 8 बजे लागेंगे, 8 बजे तक ये आराम तै तैयार होकर चले जाएंगे। लेकिन वो क्या करना, बालक ने कुछ न कुछ जिद्दी हो जाए है, और ज़्यादातर छोटे वाला ने ज़्यादा होया करे है। तो बस ये है, ये थोड़ी सी बार तो रूस के न उरे लेट गया था, और वो अपने नहाण की तैयारी करण लग गया था। और बस ये बनांदे है तो इसने फ़ोन उठा लिया था, क्योंकि मैंने एक जगह रख के न छोड़ रखा था। तो बस ये छोटे उस्ताद ने फ़ोन ठाणे के बाद में यो लाग गया था मेरी क्लिप बनाने की खातिर। और मिश्री में जिस तरिया की मोटी मोटी डली हो है नी, ये कूटनी हो जाए थोड़ी सी भारी, और ये मिक्सी में गेर दूँगी ना तो मिक्सी का जार टूटन का भय रह जाएगा। तो इन्हें थोड़े सा नान्हा करने के बाद में ये गेरनी पड़े ये। तो बस ये नान्ही करने के बाद में और इसने दे दूँगी मैं यो बना कर न। और इनमें तागे से हो हैं नी, ये तागे से तो कितना बड़ा तागा निकला है। तो मैं दिखा रही थी कि या बेरा कोन ठंडी क्यों हो है, या मिश्री ने ठंडी बताया करे है, चीनी वर्गी मीठी तो हो है, लेकिन कुछ कुछ चीज़ इसी हो जाए भाई ठंडी हो है। तो ये इसमें तागे से निकल रहे थे, तो मखा देख या तागे से इसमें कुकर बीच में देवा है। तो ये कुछ बातचीत कर रहे थे हम दोनों माँ बेटा। तो ये बस मैंने ये लगा दी है मिक्सी। और ये पीने के बाद में ये सीधी क्लिप बनाई है मैंने, बच्चे जावैं थे जिद की, तो बीच में एक क्लिप उसने शायद जोड़ी नहीं है, ये तैयार हो रहे थे, वा क्लिप इसने जोड़ी नहीं है। और ये दोनों जने बस 5-10 मिनट, 10 एक मिनट रह रही थी स्कूल की, तो ये दोनों जने अपने पापा के गेल्या मोटरसाइकिल पर चले गए थे। और बांदरां का ज़्यादा भय रह जावै इस टाइम पर, रास्ते में बहुत ज़्यादा बांदर पावैं हैं। कोई ना कोई माणस मिल जाए है ना जित तो जल्दी सी बाळक लिकड़ जा हैं, लेकिन कोई नहीं मिले है ना तो बाळकां नै खाण का भय रह जावै है। इब रास्ते में कई मतलब वाक्ये कर लिए हैं, कई लेडीजां का 8-8, 9-9 टाके आ रहे हैं हाथां पे, तो ये बांदर भी खाणे हो रहे हैं, तो ये थोड़ा सा भय सा लागण लाग जाए है। तो बस ये जाने के बाद मैं थोड़ा सा तो घर का काम निपटाया और फिर आ गया था दूधिया। मन्नै बाहर का काम कर लिया था, भैंस नै पाणी पूणी पिया लिया था और भीतर का भी अधबध का कर ही लिया था। 9, 9:15 बजे सी का टाइम हो गया, तो बीच में दूधिया आ गया था। यो थोड़ी सी लेट आवै है, क्योंकि यो आवै खेतां का दूध लेण चल्या जावै है, तो उड़ै हो जाए इसनै लेट। ये शाम नै भी 8-9 बजा दे, 9 बजे के करीब ये शाम नै आवै है। तो इब आगे आगे ठंड पड़ेगी और ज़्यादा वार हो जाया करेगी, तो मैं इसनै बस नू ही कह रही थी, थोड़ा सा बखत आ जाया कर, ज़्यादा दिन तो मैं दूध दूँ नहीं गी, बस एक आधा महीना और दूँगी, बाद में फिर घर नै राखण जोगा ही दूध होगा। तो ये बस, और ये हंस रहा था कि मेरी वीडियो क्यां की बनाओ हो, क्योंकि इसनै बेरा नहीं था मैं यूट्यूब पर काम करूँ हूँ। तो मखा भाई, मैं ऐसे ही मजाक कर रही थी इसके सेती, मखा कुछ ना कुछ तो मशीनगरी में रोल करेगा, फेट फाट निकालण में, तो या बना ली हूँ। और इसकी फिर मैं मखा कार्रवाई करवा देंगे। तो बस ये नू ही हंस रहा था कि हाँ, फिर तो ठीक है। फिर मैंने इसतै बाद में बताया कि मैं यूट्यूब पर काम करूँ हूँ भाई, मैं इस मारी ब्लॉग बनाऊँ हूँ, क्योंकि एक अलग, एक आधी, 1-2 मिनट की अलग तै क्लिप बन जाए तो ब्लॉग में थोड़ा सा लुक सा बन जाए। वैसे दूधिया यो ठीक है, ठीक फेट निकालै है और ठीक दूध के हिसाब से बिल्कुल सही है, पीसा धेली में भी रोल नहीं करै है। तो इस तरियां है कि बंधाणी तै तो अच्छा है कि इन दूधिया नै दूध दे देना, तो ना तो दिमाग में टेंशन रहवै भाई उसने पैसे नहीं दिए हैं, भैंस आज चाट बिना खड़ी है। तो यो दूधिया मिलने के बाद में है ना, मेरी भैंस नै एक बार भी ये परेशानी नहीं हुई है कि भाई आज या चाट सामड़ी है या नहीं हो, वो है। और जिस तरियां की बंधाणी पर दे द्यां है ना, तो वो कई कई दिन तक तो पैसे आवैं भी कोनी, और कई कई तो इसे हो जाए हैं कि आण की आस भी नहीं रहवै है। तो बस ये सब काम करने के बाद में ये आप सबसे मिल रही हूँ मैं शाम नै 4 बजे। ये सब थोड़ी सी बार तो दिन में मन्नै आराम किया, और फिर आराम करने के बाद में आज मेरे थोड़ी सी गले में दिक्कत सी है, जुकाम सी की शिकायत सी है, जिस तरियां की घेटुआं में खाज सी मारण लाग जाया करै, जणू कुछ अटक रहा है, इस तरियां का हो रहा है। आज दोपहर तै ना तो मन्नै दाऊं सिर आराम करण पाई हूँ और ना ही मैं के नाम है कोई काम करण पाई हूँ। तो इस मारी फिर मैं उठ कर नै 4 बजे सीधी चाय बनाने के बाद मैं इब शाम के काम की तैयारी करूँगी, क्योंकि कपड़्यां की मशीन भी मैंने आज दोपहर नहीं चलाई थी। बस रीज़न यही था कि दोपहरिया में क्यों चलावै है, और ज़्यादा धूप तो नहीं थी। आज थोड़ा सा दिमाग में नू ही परेशानी सी थी और कुछ तबीयत भी मेरी ख़राब थी। सारी बात तो देखो यूट्यूब पे शेयर नहीं कर सकां, हो जाए कोई ना कोई भाई किसी भी बात की दिक्कत हो जाए या भाई कोई भी वो हो जाए, तो बस उसनै देख कर नहीं, मेरा मन सा नहीं करया था दिन में दोपहरिया में कपड़े धोण का, नहीं तो मैं धो लेंदी और पाणी की भी कोई दिक्कत नहीं थी। तो 1 घंटा फिर दिन में मैंने जिस तरियां की रोटी बनाई, बर्तन वगैरह मांजे थे, जब मैंने लाइव चला ली थी। और हर रोज़ मतलब दोपहरिया में भी लाइव चालू कर दिया करूँगी और शाम नै भी 1-1.5 घंटा मैं लाइव आया करूँगी। तो शॉर्ट वीडियो कम करूँगी, घरेलू और लाइव ज़्यादा आण की कोशिश करूँगी, क्योंकि एक तो ना तो टेंशन रहवै और अपना सही अच्छा खासा टाइम पास भी हो जाए और थोड़ा सा अच्छा भी लागे है। और भड़क भी नहीं रहवै कि भाई या चढ़ी नहीं, या चढ़े है, इसमें यूज नहीं आए, इसमें यूज आए। भगवान की मेहरबानी रहेगी, जब जो हो जाएगा वो अच्छा खातर ए होगा। और इस ब्लॉग का तो मैं करूँगी यहीं पे एंड। आशा करूँ हूँ कि भाई ये जो छोटी छोटी क्लिप बना कर मैंने पूरा ब्लॉग तैयार किया है तो आप सब नै पसंद आओगा। तो एक और प्यारे से ब्लॉग के साथ कल फिर मिलेंगे। धन्यवाद जी।